बसंती हाँ खूब खात रहो बढ़िया से खात रहो। तने गोबर गोथार में उठा के तने के ले हम भी गाओ तनी खा खा जा खात रहो हे ना का देखो तरु जा ना खा ओह खा हम उठा के बिगे जाता नहीं जा खा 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 डाल दे लही बन तो अब कौन तारा टेंशन बा खा तो लही तक बिगे पाड़ी टाइट धइले बाड़ू टाइट जात रहनी नदी के तीरे धीरे धीरे हई गोबर लेके बाप रे बाप तने हेने दरे दही बाल उठा के धो दे बाप रे बाप बसंती अब तो हमरे कोस के लाग गइल हई बाद में ले के बीगे ओ पहले हमरा के जाए दे ना तो बुझा तो हमरे भगई बिगड़ जाई रे दादा लोटा हमर केना बा अच्छा रुको अरे बाबा हो हे दे बा ओहो जाए दो रे दादा हाँ खात रहिए बसंती हम आ रहल बानी बाप रे बाप बाबजी के या कहनी जे बाबजी हो जे घर में एगो शौचालय बनवा दो बाबजी कहते बबू रे बनी लेकिन अभी तक ले ना बनवले आ मैदान इतना कोस के जोर लागल बा जे केने जाई केने ना बताओ कोने दनेर में तो चिकनो चाकन नहीं खेल लौकत जे केने बाप रे बाप ओ बर्दाश्त नहीं के बाप रे बाप बड़ी कोस के मैदान लागल बा रे दादा यही जब बाबूजी के कहनी बाबूजी हो जे भैंस बेच के एगो लेटरिन बनवा दो पहले पहले बैठा दे यही जब दुकानदार के कहनी जे इतना लिट्टी चोखा मत मसाला लखियावत रे भाई चूतर तो हमार भगभगा गइल बा रे दादा बाप रे बाप घर में लेट्रिक बन रही तो हमारा दशा ना होइत एने ना हमारा आवे के पड़ित बुझा तरी ना खोल के बढ़ी तो हमार भगइए और बिगड़ जाइत चूतर भगभगा गइल ओहो अब के आत्मा के चैन मिलल बा रे दादा रानी एक बार अपना जिया जी के बियाह में तू ध के अपना जिया जी के पकड़ पकड़ के नाचत रहलू हो आ तू कौन मार कम रहलू अपना भैया के शादी में तू कितना नाचत रहलू ऑर्केस्ट्रा पर चढ़ के तो हई कौन रे पदना के बेटा नतिया के बेटा रे मारो तो देखो तो ई कौन रे नतिया के बेटा ए हम पनिया काहे गिरा देलू हो मारा ना तरा ये खेतवा लुकल ह आ तो ई खेतवा में केने जाई हम कोस के लागो रख आ के बैठ गइनी ह खाए के काम होगे के काम है ये तरह खेतवा लुकल ह ओ तो का हो जाई बताओ ना केने जाई जगह मिलल ए जनवा के बैठ गइनी बाप रे बड़ी गैस बन गइ रहलक ह ई खेत में हमनी के घास भूसा गड़े निसा तू यहां के ए गंदे करत रह बुझाते को हम ये करी ने पब्लिक सारा ना करेला पब्लिक सारा करेला यहां के गंदा यहां ना करेला देखो ना कितना चिकन बा ए बड़ी लेक्चर होइबे से झरला बाड़ू एगो बुझाते को हम ये करी ने हैं आ कोस के लागो रह तो बैठ गइल बन त का हो गेल कतर घरे ले जा हां घरे ले जा के बता रहा ओकरा काट के अपना घरे लेके जा देखो तो तारा उपाय लगा देम सो धोके उपाय क देबू हां देखो ओंगना बतियावल जाला मान तनी कोइए देले बन तो से का हो गई ना हमरे के जानतनी कुछ उठावा अपना घर ले जा बड़ा बढ़िया खाद हो खाद हां दादा के हैं भगवान कौन उठा के काट ओकरा के अपना घरे ले जा ले जा अपना घरे खाद ओकरा के बनैया ये मवेशी खाद हो मवेशी ना चाहिए हमके मवेशी खाद ले जा अपना घरे ओकरा के कहत ने ओकरा काट जल्दी अपना घरे लेके जा बड़ा नतिया खराब बारी ए गाड़ी देबू हम पानियो गिरा देलू संग शरम नहीं के जा अच्छा ई बताओ जो हम चुतारवा कोठी से धोई पानिया हमार गिरा देलू लगन तो देखबू के न बतिया त तनको एकरा लाई लागता हैं आ तारा बुझाई ला हम पानिया गिरा देलू मान तन से मैदाने को देलबे त का हो गई का अपना घर में शौचालय चले ना बनैबो हम बाबूजी ना बन नखन बनवले ओइसन हम चलाइल बानी तो होइसन बॉडी का होई बजा के बनवाबो तू का करबो अच्छा एकरा बाद बन जे एकरा बाद ना आइम मरबो करम जना त ओकरा के ले जा काटो है धरा ई खुरपी ले काटो ओकरा के ले जा ना त बड़ी मारो खइबो ए सुन ना जानतारू तारा खेत में कदल में तो लगलू अगर आए देखो बंदूक से निकलल बोली आ चूतो से निकलल मैदान ई कहीं वापस गइल बा वापस हो ले जा अपना घरे ले जा ओकरा के ले जा हां ले जा हे दादा रे दादा बड़ा फेर पर गइल बानी हम अच्छा रुको ना
बुझाता है कि हम ये खेत में मैदान कर दे कानू जे आके ऐसन कई बड़ा लोग होता नहीं ना कोई का दाना मन- विचार नहीं खे माने ऐसा तो हनी के ना देखले रहनी हो। उठाओ जल्दी बादा ना के नाती खराब भाई बाप रे बाप देखो देखो अच्छा हमनी के आता नहीं ऐसे घास गोड़ेला आ कितना अच्छे से बतिया से मुंडे खराब कर देले देखो तो सब उठा ले बानी। ले जा जल्दी ले जा आई बड़ी बुझा- पटना के नती बारे बुझाता है कि खाली पेलवे करेला का दुनिया आ तो हनी के ना करेलू लगन सोहे करेलू लगन। आ तो सुनो ना हमनी के बाप मजारे शौचालय बनवा देले बा जाता नहीं। खेत में ना आवे नहीं जा जा जल्दी काहे वो सन ओ पिया का मुंह में लागल बा चला चला घरे चला ना अब काम उम ना चलो। पूरा मुंडे खराब करके धो देलो। कहां कहीं बाप रे बाप बाबूजी के कहनी जे बाबूजी हो शौचालय बनवा दो ना बनवले कितना दशा भइल ले चलता नहीं जे बाबूजी के लगे सिरानी कर पटक दे।